प्रदेश म लगातार जनजीवन अस्त व्यस्त हो चुके हे बारिश के कारण। जांजगीर जिला भी एखर ले अछूता नहीं हे। जांजगीर जिला मुख्यालय म 2 दिन ले लगातार गिरे झमाझम पानी ले लोगन के जीवन अस्त व्यस्त हो चुके हे। भारी बारिश ले कई वार्ड म घर मन म घलो पानी घुस चुके हे, जेखर ले उमन टूट फूट के धराशायी हो चुके हे, जेखर ले लोगन अब शासन कति सहायता खातिर देखे लगे हे। घंटों तक होए बारिश ले जांजगीर के लगभग जम्मो वार्ड मन म पानी भारी मात्रा म जमा हो चुके हे। भारी पानी गिरे के बाद लोगन अपन घर ले ही नहीं निकल पावत हे। हालांकि ये भारी वर्षा के संभावना ला देख के पहिली ही कलेक्टर यशवंत कुमार के निर्देश म ये मानसून सत्र म प्राकृतिक आपदा ले बचाव अउ राहत व्यवस्था के संबंध म बाढ़, अतिवृष्टि के सतत निगरानी खातिर जिला स्तरीय बाढ़ नियंत्रण कक्ष के स्थापना जिला कार्यालय के कक्ष क्रमांक 11 म करे जा चुके हे।